नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहूँ एकदम फर्स्ट क्लास बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके एकदम नया मीटर, जैसे कि राकेश भैया गावेनी, राकेश मिश्रा जी ओ स्तर के मीटर बाटे। अब बस के बढ़िया से गायकी कर देतानी नया म्यूजिक बनवा के, तो गाना 100% ब्लास्ट करी भैया। बहुत अच्छा मीटर बाटे। तो चलिए देर ना करते हुए मीटर के शुरुआत कल जा कि आखिर कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भी एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, मनपसंद के मीटर नहीं खे मिलत, तब भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नहीं है। रउआ जैसन भी मीटर चाहत हो खब लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के फर्स्ट क्लास के गाना मिली भैया व्हाट्सअप के जरिए। काहे कि हम हर तरह के गीत लिखेनी, हिंदी में भी, भोजपुरी में भी, ट्रैक पर भी और नया सॉन्ग भी। कोनो प्रकार के रुआ मीटर लिखवावे के होके, जैसे कि सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, चाहे हिंदी में चाहे भोजपुरी में, हर तरह के गीत मिली भैया। और हाँ, उचित चार्ज लेनी, लेकिन मीटर मन पसंद के देनी। मीटर में रुआ कोनो प्रकार के शिकायत ना मिली। तो कहल चाह आपकी चैनल पर नया बनी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। और डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा, कोनो प्रकार के मीटर लिखवाओ के बा कॉल या व्हाट्सअप कर सकत नहीं भैया। आज के गाना देखिए कैसे गाओगे बटे। बहुत बढ़िया लय बा, बहुत बढ़िया शब्द यूनिक डलले बने। कैसे गाओगे बा। रात भर लगही त रहनी हसैया, अजीत जनी करी अब छोड़ी ना कलैया। काजी निर्दय है का। रात भर लगही त रहनी हसैया, अजीत जनी करी अब छोड़ी ना कलैया। आ जाए दीही जाके घर बर्तन करी, आ हो गइल भोरा जनी कोरा में धरी। ए जी हो गइल भोरा जनी कोरा में धरी। रात भर लगही त रहनी हसैया, जिद जनी करी अब छोड़ी ना कलैया। जाए दीही जाके घर बर्तन करी, आ हो गइल भोरा जनी कोरा में धरी। हे जी हो गइल भोरा जनी कोरा में धरी। तो भैया ये मुखड़ा लेकर वह सबके बीच में उपस्थित रहनी है। एक के मेल चाहे फीमेल केहू भी गा सकता। एक नंबर के मीटर उतरी भैया म्यूजिक के साथ। तो अगर मीटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं, तो वही चक हमारा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। और वीडियो पसंद आए भैया तो एगो लाइक कमेंट कर सकीले। और हमारे व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के गाना लिखवावे खतरा, चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा, कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं भैया। मिला तानी फिर से अगला वीडियो में, तब तक के लिए अनुमति चाहता नहीं। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।